परिसरेर माईती महान असो एक संत। वा। जेन बालयोगी असो गोरख बापू। हावनी। आणि येणूर बा जो जन्म उत्सवेरो कार्य। वा। सुंदर अशा प्रकारे ती पार पडेवाळो छ। करताणी याडी जगदंबारो जेन आशीर्वाद, जेरे पुटेलार याडी जगदंबा बेसन छ आणि उणुरो आजेरो असो सुंदर कार्य छ। वा। कोनी काई? समाजेर जे संत छ, समाजेर, बंजारा समाजेर जे संत छ मामा। हावनी। बंजारा समाजेर संत वेन चले गे, जे आप समाजेर माई छ। वा। असे महान संत जेन समाजेर माई कोई डाग लागो कोनी, असे बंजारा समाजेर संत छ। जरूर। जगद्गुरु सेवा भाया, जो भाटारो नंगारा घोरायो। वा, वा। कोनी काई? हावनी। धुडेर शिरा बणायो। बणायो, बणायो। अनु भाटार नंगारा घोराय कराज बंजारा समाजेन भजन कळो राम। कळो, कळो। कोनी काई? हावनी। नतर बंजारो का रेना रान में, खाना पीना पान में, आव सपनो कान में। हावनी। असो अज्ञान समाज रांगाडी रो पण अंधारेर माईती वजाळेर माई लायो। वा, वा। आणि सभासदारे सर्व अब भी महान अशी संत जीव धरती पर छ। करताणी वो याडी जगदंबान सेवा भायान प्रार्थना करा कि हमारे गोरख बापून उदंड असो आयुष्य द या जगदंबा, तारे चरणेर माई प्रार्थना कराचा। वा, वा। आणि अंगेरे कार्यान सुरुवात कराचा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर शिव भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल योगी योगानंद बापू की जय। गोरख बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की। चराचरे में वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ति पारब्रह्म जगद्गुरु सेवा भाया। वा, वा। एन प्रार्थना किदे, आजरो सुंदर असो कार्य, आणि रे माई आजो या, तार गरज छ, आणि तोन बलारे छा। कोनी काई? या तो ये जागा पर छ मामा, कहा जो भूमि पवित्र छ। काई? जे भूमि पवित्र रच, देश पावन रच, हावा। ओत याडी जगदंबार भक्त जन्म लच। लच, लच। कोनी काई? हावा नी। और ओत जन्म वच। वा। आणि असो जन्म उत्सव आज आता साजरो कररे आपणे गोरख बापूरो। करताणी ओर नामेरो कार्य तो खरोखर ओ सेवा भायान बलावा। आणि अंगेरे कार्य खरोखर सुंदर असो वेळो करन भाया लागी तारी मन प्रीत दया। बापू लागी तारी मन प्रीत ए बापू लागी तारी मन प्रीत दया। ए बापू लागी तारी मन प्रीत दया। बापू लागी तारी मन। बापू लागी तारी मन प्रीत दयाळा। भाव भरो मनी माई। मने मनेर माई भाव रेदा। वा, वा। खरोखर याडी जगदंबा आपणेर माई सवास करच। जरूर। काई वच? आपणे कुटेलार बेसच। हा, वा। आणि जरूर याडी आपण आशीर्वाद देवाळी छ। वा, वा। कारण वो सेवा भायारे कन, याडी जगदंबारे कन मागणी करा काई। भाया लागी तारी मना। ए बापू लागी तारी मना। ए जगदंबा तारे साथे माई। तिची ध्यान त्रिलोकुरे माई। वा रे, वा रे, वा। भगतेरी रगाडी तिची दया। बापू लागी तारी मना। ए जगदंबा तारे साथे माई। वा, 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 वा। तिची ध्यान त्रिलोकुरे माई। बोल, बोला। भगतेरी रगाडी तिची दया। ए बापू लागी तारी मना। जगदंबा तारे साथे माई। तिची ध्यान त्रिलोकुर माई। पण तू भक्तेर जीत रखाडेवाळ, भक्तेर बानी रखाडेवाळ, तू सेवा भाया छी। जरूर। काई? हावा। तू सेवा भाया छी। हावा। आणि तू तार भक्तेर जरूर बानी रखाडी छी। रखाडी छी रे। करताय सेवा भाया। हा। आसो हमारे गोरख बापूरे जीवे पर याडी जगदंबा सेवा भाया बेसन छ। जरूर। काई छ? बेसन छ। संत आसो जन्मेन आयो। हावा। जेन ए नगरीरे माई आसो आनंदी आनंद वेजाव छ। जरूर। कोनी काई? हावा। अन वोच नगरीरे माई संत जन्मेन आव छ की जो भूमी पवित्र छ। वा, वा। हा, जो पावन छ, ओत संत जन्मेन आव छ। महाराज ओन एके भजनेर माई केलागो, पापेर नगरी डूब जाए। धर्मेर नगरी हरी हरे नगरी। धर्मेर नगरी हरी हरे। पापेर नगरी डूब जाए। धर्मेर नगरी हरी हरे। नगरी माई रे। पापेर नगरी डूब जाए। अन धर्मेर नगरी रे, नगरी माई। धर्मेरो ध्वज रिहे। धर्मेरो ध्वज रिहे। जब जब होती है धर्म पर हानि, अवतार लेती है। याडी जगदंबा आपणे सारू अवतार लावाळ छ। याडी जगदंबा आपणे सारू संत भगत लाव छ। कोनी काई? पण आपणो भाव रेदा, भाव तिथे देव। जत भाव रकाड्या, ओत देव जरूर छ। कोनी काई? जनाबाईर भाव र करताई छणीर माई विठ्ठल विठ्ठल बोलो देव। बोलो। जो भाव रकाडा करताई धर्मेर नगरी हरी हरे। नगरी हरी हरे। धर्मेर हारी दादा दादा विया। सेवा भाया अवतार लिया रे। नगरी माई रे। धर्मेर हारी दादा दादा विया। सेवा भाया अवतार लिया रे। नगरी माई रे। धर्मेर हानी जत जत विय, अन पछ सेवा भाया अवतार लिय। याडी जगदंबा सेवा भायारो अवतार वच। वा। याडी आणि बाप पोसे चावच। जरूर। आज आपण समाजेर माईती विचार करा। बरोबर। आपणे गोरख बापूर याडी बापेर देखा। कोनी काई? हावनी। जना काहीतरी गुणवान विय, पुण्यवान विय। वा, वा। जना असे बालबच्चा जन्मेन आव, बापू उनरे उदरेर माईती। हावनी। जन्मेन आय। आय। वो तो याडी बापेन धन्य दा। काई कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हरी एक वाटे देवा. हो। अन पछ वो याडी बापेन धन्य माना मामा, हा। की आसे पुत्र जन्मेन लाय, समाजेर उद्धार करेरे सारू बापूजीरो जन्म होयो करण। हा, दया धर्म आया। धर्मे राणी जना विय सेवा भायार अवतार वेवावच। दया धर्म अंगेन आय। वा। दया धर्म का मूले पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड्यो जब लग घट में प्राण। जठा ताणी जीवेर माई जीव छ वठा ताणी प्रेम करा जीवाळो दम। पछ जद जद धर्मे राणी विय। वा। आणि वो तो सेवा भाया जरूर अवतार लेवावच। वा, वा। कोनी काई? पण जेन धर्मेर ध्यान रिय, तेर जरूर सेवा भाया काम करेवाळो छ। करण भजनेबद्दल देणगी हमारे, हा, हमारो राम भाऊ, हरिभक्त पारायण हमारो राम महाराज राम भाऊ, रेवाळो हिवरखेड तांडा भाऊ रे समिती मंडळीन 101 रुपया देणं आहे। धन्यवाद, धन्यवाद करण। दैत्य कुळेरो नाश विया। सेवा भायारो मान मान विया रे। दैत्य कुळेरो नाश विय, पण सेवा भायारो मानपान विय। अशा प्रकारे सेवा भायारो मानपान वियो। सेवा भाया तो भजनेर माई केलागो, बंजारा समाजेन केशुलार नाई मोरई। वा वा। छ कोनी गुरुजी? हावनी। बंजारा समाज केशुलार नाई मोरच। पण आपणे समाजेर माई बी कधी कधी घणी वात काई कमी छ मामा। हावनी। काई छ? हा। आपुला तो देव एक करुणी घ्यावा। घ्यावा। आपण जो आपणो देव छोडता छा, आपण निरा देव धुंडते हिंडरा छा। हावनी। काई कररे छा? दुसरे देव धोकरे छा। देव धुंडते हिंडरे छा आपण। हावनी। हा। आपण जो कोई देव धुंडरे छा, आपणेन देवच कळो कोनी, आ बेताणी हानू वेगो छ। वा वा। अब आपण, आपणे महान असे संत छ समाजेरे माई गोरख बापू, हो, संत छ, आपण कनेर लोक देखा। हा। वा। प्रभातीन भकम आय। प्रभातीन घणे आळच। घणे आय। हो नी। पण आप आप कोई छी। हा। कारण हानू संतेर विचार करा, संतेन मानतेपेक्षा संतेर शब्देन मानता। वा। कारण वो सेवा भायान आपणा समाजेर माई बलाय, आपण भजन करी कच समाजेर माई बरेसे लोक छ। वा। सेवा भायारो कना जन्म विय समाजेर माई। सेवा भाया कना आय समाजेर माई। पण छजे सेवा भायान ओळखो रे। हो। आपण भलो वे जाळो छ कारण। तोन हाक मारू रे सेवालाल। पंगत वराडेवाळो वो सेवा भाया वेगो। जरूर। खरं समाजेरो विचार करा, वेळेरो बंधन छ आणि आपणो वेळ वेगो असं म जाहीर करू छु। आणि मारे कार्याना मामा। वो थाळी मत घाल मको, सरळ चालेल। हानू केरेच, मन वाटो वेळ वेगो केरेच के। भजने बद्दल आई देन की हमारे परम पूज्य आपणे गोरख बापू करताणी आशीर्वाद रूपेरे माई मंडळीन 51 रुपया देणगी करताणी बापूजीरो आशीर्वाद पुटे लारला आणि कार्यान सुरुवात करा करन दोन हाक मारू। अशा प्रकारे सेवा भायारो बंजारा समाज होळीरे माध्यमेरे माईती बंजारा समाज असो वर्णन केले, आजो आजो रे भीमारो नंदलाल। गोरूमाई आजो। समाजेरे माई आज बापूर गरज करताणी हा असे संत महात्मा जन्मेन आये आणि उनुर कार्यार निमित्तेती सुंदर असो आवसो उत्सव घडायला मेले करताणी आजो आजो रे भीमारो नंदलाल समाजेरे माई आजो। वा वा। कोई काई आणि समाजेरे माई सेवा भाया जरूर आवच, पण भक्त वशेच आवच। जरूर। काई? भक्त वशेच आवच। भक्त वशेच आवच, बलायवाळ बी वशेच आवच, नोन याडी बाप बी वशेच आवच। हावनी। जन सेवा भाया जरूर जन्मेन आवच। वा वा। करताणी समाजेर विचार करा। एकी ठिकाणी पर भजन केला काई? बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू देखेम समाधान छ। वा वा। हे बापू तोन देखू देखेम समाधान छ। ए बापू तोन देखू देखेम समाधान छ। वा रे। बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू देखेम समाधान छ। वा वा। हे बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू तो देखेर माई समाधान वाटच। गोरख बापूर स्वरूप देखा, गोरख बापूर चेहरा सम देखा। वा वा। देखते बरोबर मनेन असो आनंद वे जावच। जरूर। आणि उ सुख आता पावच। वा वा वा। या सुखा कारणे देव वेडावला, वा। वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला। करताई वैकुंठेरो देव भक्तेरे घर पामणो आवच, पण बलायवाळो वसोच आवच। हा। वा। करताई बापून देखा तो देखेर माई समाधान वाटी जाय, आपणे मनेन शांतता लागी चाय। आज जागा पर आवगे पवित्र भूमि पर तो मनेन समाधान वे जाय चाय। करताई भजन केला बापू तोन देखू। देखेम समाधान छ। समाधान छ करन भजने बद्दल देणगी, रमेश आडे। माजी सरपंच। हा, माजी सरपंच एनुरे समिती 51 रुपया, उनुरे सातोसात अजिनाथ शेषराव आडे एनुरे समिती सुद्धा 31 रुपया, 31 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। बापू, हा, बापूरो मोटो भाई बियारे समिती 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करताई असो बापूजीरो स्वरूप देखताई मनेन समाधान वाटी जाय, असा आशा रखाडा आपण करन। बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू देखेम समाधान छ। बापू तोन देखू बापू तोन देखू, देखेर माई समाधान छ। तारो बोल खरो, जिभेप सेवालाल छ, बापूजीर जिभे पर सेवा भाया बेसन छ, याडी जगदंबारो आशीष जेर पुटेलार याडी जगदंबा छत्र छाया करताणी छ। वा, वा। आसो आपणो गुरु भजने बदलावी देणगी। बापूजीर माता, हा, तो ओ मातारे सामुती, बापूजीरे मातारे सामुती मंडळीन 51 रुपया देणगी। धन्यवाद। शंकर हरसिंग राठोड, रेवाळ वाटूर तांडा मामारे सामुती सुद्धा मंडळीन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद करताई। अशा प्रकारे ती बापूरो अवतार छ, जेर जिभे पर सेवा भाया बेसन छ, याडी जगदंबारो आशीष जेन खरोखर आपणे समाजेर माई अवतार वेगे। वा, वा। बस काई? हा, बापू तोरा देखू देखे समाधान छ। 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 ए राजू बोलो लेगी बापूरो अवतार छ। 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 बापू तोरा देखू देखे मा समाधान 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 छ। असो बापून देखते बरोबर मनेन समाधान दखाडा करन। हा, जेर बोल खरो छ, जो वाचा करछ, जो कोई खरो वेजाव छ, जो बापू शब्द दछ खरो वछ, करताणी ओर जिभे पर सेवालाल छ, राजू बोलो लेंगी बापूरो अवतार छ। वा, वा। समाजेरे माई असे अवतार वेगे, करन आपण बंजारा समाज बापूजीर शब्देन मानता, संतेन तो मानता छ। जरूर। कोनी काई मामा? हावनी। संतेन तो मानता छ, पण संतेरे शब्देन बी मानता। दा, अन मानणो आपणो कर्तव्य छ, मानेर गरज छ। हाव।